देखो शिखरे आपणଙ୍କୁ स्वागत। आज ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ନେଇ ଆସିଛି ଦେଶ ବିଦେଶର 30ଟି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର। ନମ୍ବର 1, ନବମ ଦଶମ ଶ୍ରେଣୀ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ଚଳିତ ବର୍ଷ କମିବ ସିଲାବସ୍। କୋଭିଡ୍ ପ୍ରଭାବରୁ ଚଳିତ ବର୍ଷ ବି ହ୍ରାସ ହେବ ନବମ ଦଶମ ଶ୍ରେଣୀର ସିଲାବସ୍। ନବମ ଦଶମ ଶ୍ରେଣୀର 30% ସିଲାବସ୍ ହ୍ରାସ କରାଯିବ। ସିଲାବସ୍ ହ୍ରାସ ହେବ ନେଇ ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ସମୀର ଦାସ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ସ୍କୁଲ ଖୋଲିବା ନିଷ୍ପତ୍ତି ଏଯାଏଁ ହୋଇନି। ଅନଲାଇନରେ ସ୍କୁଲ ପିଲାଙ୍କୁ ପାଠ ପଢ଼ାଯାଉଛି। ଅନଲାଇନ ଶିକ୍ଷା ସବୁ ପିଲାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବ ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ତେଣୁ ଚଳିତ ବର୍ଷ ବି ସିଲାବସ୍ କମିବା ନିଷ୍ପତ୍ତି ହୋଇଛି ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି। ନମ୍ବର 2, ନବମ ଦଶମ ପାଠ୍ୟପୁସ୍ତକରେ ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ। ସ୍କୁଲରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ପଢ଼ିବେ ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ। ସିଲାବସ୍ରେ ସ୍ଥାନ ପାଇଲା ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ। ଏବେ ସ୍କୁଲରେ ଏହି ସଙ୍ଗୀତ ପଢ଼ାଯିବ। ନବମ ଦଶମ ଶ୍ରେଣୀରେ ପ୍ରଥମ ଭାଷା ଓଡ଼ିଆ ବିଷୟରେ ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀକୁ ସ୍ଥାନ ମିଳିଛି। ଏନେଇ ମାଧ୍ୟମିକ ଶିକ୍ଷା ବୋର୍ଡ ପକ୍ଷରୁ ବିଧିବଦ୍ଧ ଭାବେ ବିଜ୍ଞପ୍ତି ମଧ୍ୟ ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ଏହା ସହିତ 2020-21 ଶିକ୍ଷାବର୍ଷରେ ନବମ ଦଶମ ଶ୍ରେଣୀ, ମଧ୍ୟମା ଦ୍ୱିତୀୟ ତୃତୀୟ ବର୍ଷ ଏବଂ ରାଜ୍ୟ ଓପନ ସ୍କୁଲର ଦଶମ ଶ୍ରେଣୀ ପାଠ୍ୟପୁସ୍ତକରେ ହ୍ରାସ ପାଇଥିବା ସିଲାବସ୍ ମଧ୍ୟ 2021-22 ଶିକ୍ଷାବର୍ଷରେ ଜାରି ରହିବ। ଏସବୁ ଶ୍ରେଣୀର ସିଲାବସ୍ ସମ୍ପର୍କରେ ବୋର୍ଡର ୱେବସାଇଟ୍ରେ ବିସ୍ତୃତ ଭାବେ ଉଲ୍ଲେଖ ରହିଛି। ନମ୍ବର 3, ସର୍ବଦଳୀୟ ବୈଠକ ପୂର୍ବରୁ ଜାମ୍ମୁ ଓ କାଶ୍ମୀରରେ ହାଇ ଆଲର୍ଟ ଜାରି, ଇଣ୍ଟରନେଟ୍ ବନ୍ଦ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀରର ରାଜନୈତିକ ନେତାଙ୍କ ଆଜି ଏକ ସର୍ବଦଳୀୟ ବୈଠକ ଡାକିଛନ୍ତି। ଏହି ନିମନ୍ତ୍ରଣକୁ ପିପୁଲ୍ସ ଆଲିଆନ୍ସ ଫର ଗୁପକର ଘୋଷଣାନାମା, କଂଗ୍ରେସ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀର ଭିତ୍ତିକ ଦଳର ନେତାମାନେ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ସଂସଦ ଧାରା 370 ରଦ୍ଦ ପରେ ଭୋଟ ଦେବାର ପ୍ରାୟ 2 ବର୍ଷ ପରେ ସର୍ବଦଳୀୟ ବୈଠକ ହେଉଛି। ଜାମ୍ମୁ ଓ କାଶ୍ମୀରର ରାଜନୈତିକ ନେତାଙ୍କ ସହ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କ ସର୍ବଦଳୀୟ ବୈଠକ ପୂର୍ବରୁ ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀରକୁ ଆସନ୍ତା 48 ଘଣ୍ଟା ପାଇଁ ସତର୍କ କରାଯାଇଛି। ଲାଇନ୍ ଅଫ୍ କଣ୍ଟ୍ରୋଲ ସହିତ ସମାନ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଜାରି କରାଯାଇଛି। ଏହା ସହିତ ରାଜ୍ୟରେ ଇଣ୍ଟରନେଟ୍ ସେବା ମଧ୍ୟ ବନ୍ଦ କରିଦିଆଯାଇଛି। ନମ୍ବର 4, ପୁରୀ ବ୍ୟତୀତ ରାଜ୍ୟର ଅନ୍ୟ ସ୍ଥାନରେ ହେବ ନାହିଁ ରଥଯାତ୍ରା, କହିଲେ ଓଡ଼ିଶା ହାଇକୋର୍ଟ। ଚଳିତ ବର୍ଷ ପୁରୀ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ କେଉଁଠାରେ ରଥଯାତ୍ରାକୁ ଅନୁମତି ଦେବା ପ୍ରସଙ୍ଗରେ ଏ ସମ୍ପର୍କିତ ନିଷ୍ପତ୍ତିକୁ ଓଡ଼ିଶା ହାଇକୋର୍ଟ କାଏମ ରଖିଛନ୍ତି। ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ଏ ସମ୍ପର୍କିତ ନିଷ୍ପତ୍ତିରେ ଓଡ଼ିଶା ହାଇକୋର୍ଟ ହସ୍ତକ୍ଷେପ କରିବାକୁ ମନା କରିଛନ୍ତି। ପୁରୀ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ ସ୍ଥାନରେ ରଥଯାତ୍ରା ପାଇଁ ଆବେଦନ ପ୍ରସଙ୍ଗ ଉପରେ କାଲି ଶୁଣାଣି ହୋଇଛି। ପ୍ରସଙ୍ଗରେ ହସ୍ତକ୍ଷେପ କରିବାକୁ ହାଇକୋର୍ଟ ମନା କରିଛନ୍ତି। କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଓ ଭଟଲିରେ ରଥଯାତ୍ରା ପାଇଁ 5ଟି ମାମଲା ହୋଇଥିଲା। କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ପାଇଁ 4ଟି ଓ ଭଟଲି ପାଇଁ ଗୋଟିଏ ମାମଲା ହୋଇଥିଲା। ହସ୍ତକ୍ଷେପ ପାଇଁ ମନା ସହ 5ଟି ମାମଲାର ହାଇକୋର୍ଟ ଅନ୍ତ ଘଟାଇଛନ୍ତି। ପାଣିପାଗ ସୂଚନା, ଲଘୁଚାପ ପ୍ରଭାବ, 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ଆହୁରି ପ୍ରବଳ ବର୍ଷା। ରାଜ୍ୟରେ ଜାରି ରହିଛି ମୌସୁମୀ ପ୍ରଭାବରେ ବର୍ଷା। ଉତ୍ତର ପଞ୍ଜାବରୁ ହରିୟାଣା, ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ, ବିହାର, ଝାଡ଼ଖଣ୍ଡ ଏବଂ ଗଙ୍ଗେଇ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ ଉପତ୍ୟକା ମଧ୍ୟ ଦେଇ ଉତ୍ତର ପୂର୍ବ ବଙ୍ଗୋପସାଗର ଯାଏଁ ସମୁଦ୍ର ପତନରେ ଲଘୁଚାପ କ୍ଷେତ୍ର ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ଏହାର ପ୍ରଭାବରେ ରାଜ୍ୟରେ ଅନେକ ସ୍ଥାନରେ ମୌସୁମୀ ଜନିତ ବର୍ଷା ଲାଗି ରହିଛି। 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ଝାରସୁଗୁଡ଼ା, ସମ୍ବଲପୁର, ବରଗଡ଼, ସୁନ୍ଦରଗଡ଼, ଦେବଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ ଗୋଟିଏରୁ 2ଟି ସ୍ଥାନରେ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ସମ୍ଭାବନା ନେଇ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ପାଣିପାଗ ବିଭାଗ। ସେହିପରି କଟକ, ଜଗତସିଂହପୁର, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା, ଯାଜପୁର, ଢେଙ୍କାନାଳ, କେନ୍ଦୁଝର ଓ ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ନମ୍ବର 6, ବନ୍ଦିତା ପରିଡ଼ା ହେଲେ ଓଡ଼ିଶା ମହିଳା କଂଗ୍ରେସର ସଭାନେତ୍ରୀ। ଓଡ଼ିଶା ମହିଳା କଂଗ୍ରେସର ସଭାନେତ୍ରୀ ବଦଳିଛନ୍ତି। ବନ୍ଦିତା ପରିଡ଼ାଙ୍କୁ ନୂତନ ଦାୟିତ୍ୱ ମିଳିଛି। କଂଗ୍ରେସ ଅଧ୍ୟକ୍ଷ ସୋନିଆ ଗାନ୍ଧୀ ଓଡ଼ିଶା କଂଗ୍ରେସର ସଭାନେତ୍ରୀ ପାଇଁ ବନ୍ଦିତାଙ୍କ ନାମକୁ ମଞ୍ଜୁର ଦେଇଛନ୍ତି। ଅଖିଳ ଭାରତୀୟ କଂଗ୍ରେସ କମିଟି ପକ୍ଷରୁ ଏହା କୁହାଯାଇଛି। ଏଆଇସିସିର ସାଧାରଣ ସମ୍ପାଦକ କେସି ବେଣୁଗୋପାଳ ବିଜ୍ଞପ୍ତି ଜାରି କରି କହିଛନ୍ତି ଯେ ଓଡ଼ିଶା ମହିଳା କଂଗ୍ରେସର ସଭାନେତ୍ରୀ ଭାବେ ବନ୍ଦିତା ପରିଡ଼ାଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ଦିଆଯାଇଛି। ଏଥିସହିତ ଅରୁଣାଚଳ ପ୍ରଦେଶ ପାଇଁ ମାରିନା କେଙ୍ଗଲାଙ୍ଗ ଓ ହରିୟାଣା ଲାଗି ସୁଧା ଭରଦ୍ୱାଜଙ୍କୁ ରାଜ୍ୟ ସଭାନେତ୍ରୀ ଭାବେ ନିଯୁକ୍ତି ଦିଆଯାଇଛି। ନମ୍ବର 7, ସେପ୍ଟେମ୍ବର ସୁଦ୍ଧା 2 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ମିଳିବ କୋଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ଟିକା, କହିଲେ ଏମ୍ସ ମୁଖ୍ୟ। ଦେଶରେ କୋଭିଡ୍ ଟିକାକରଣ ଅଭିଯାନକୁ ବ୍ୟାପକ କରାଯାଇଥିବା ବେଳେ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ କୋଭିଡ୍ ଟିକା ସେପ୍ଟେମ୍ବର ସୁଦ୍ଧା ଉପଲବ୍ଧ ହେବା ଆଶା କରାଯାଉଛି। ଭାରତ ବାୟୋଟେକ୍ ପକ୍ଷରୁ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ କୋଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ଟିକା ପ୍ରସ୍ତୁତି ଚାଲିଛି। ସେପ୍ଟେମ୍ବର ସୁଦ୍ଧା 3 ପର୍ଯ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ କ୍ଲିନିକାଲ ପରୀକ୍ଷଣ ମଧ୍ୟରୁ ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ପରୀକ୍ଷଣ ରିପୋର୍ଟ ମିଳିବା ଆଶା କରାଯାଉଛି। ଏହାପରେ ସେହି ମାସରେ ଉକ୍ତ ଟିକାକୁ ପିଲାଙ୍କୁ ଦେବା ପାଇଁ ଅନୁମୋଦନ କରାଯିବ ବୋଲି ଭାରତରେ କୋଭିଡ୍ ମୁକାବିଲା ପାଇଁ ଗଠିତ ଟାସ୍କଫୋର୍ସର ଜଣେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସଦସ୍ୟ ତଥା ଏମ୍ସର ନିର୍ଦ୍ଦେଶକ ରଣଦୀପ ଗୁଲେରିଆ କହିଛନ୍ତି। ଏ ସମ୍ପର୍କରେ ଅଧିକ ସୂଚନା ଦେଇ ସେ କହିଛନ୍ତି, ଫାଇଜର ବାୟୋଟେକ୍ ଟିକାକୁ ଭାରତରେ ଯଦି ସବୁଜ ସଂକେତ ମିଳେ ତେବେ ତାହା ମଧ୍ୟ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ଏକ ବିକଳ୍ପ ହୋଇପାରିବ। ଦିଲ୍ଲୀସ୍ଥିତ ଏମ୍ସ ପକ୍ଷରୁ ଜୁନ୍ 7ରୁ 2ରୁ 17 ବର୍ଷ ପିଲାଙ୍କଠାରେ ଏହି ଟିକାକରଣ ପରୀକ୍ଷଣ ଅନୁଧ୍ୟାନ କରାଯାଉଛି। ନମ୍ବର 8, ବଂଶଧାରା ଜଳ ବିବାଦ, ନେରେଡିରେ ଆନିକଟ ନିର୍ମାଣ ପାଇଁ ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶକୁ ଅନୁମତି। ବଂଶଧାରା ଜଳ ବିବାଦକୁ ଆସିଛି ନୂଆ ରାୟ। ଟ୍ରିବ୍ୟୁନାଲ ନେରେଡିଠାରେ ଆନିକଟ ନିର୍ମାଣ ପାଇଁ ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶକୁ ଅନୁମତି ଦେଇଛନ୍ତି। ଟ୍ରିବ୍ୟୁନାଲର ନିଷ୍ପତ୍ତି ଅନୁଯାୟୀ ବ୍ୟାରେଜରେ 2ଟି ମୁଖ୍ୟ ସ୍ଲୁଇସ୍ ଫାଟକ ରହିବ। ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶର ଜଳସେଚନ ବ୍ୟବସ୍ଥା ପାଇଁ ବାମପଟେ ଓ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ଦକ୍ଷିଣ ପାର୍ଶ୍ୱରେ ମଧ୍ୟ ଅନୁରୂପ ସ୍ଲୁଇସ୍ ଫାଟକ ରହିବ। ଜଳ ଉପରେ ଉଭୟ ରାଜ୍ୟର ଅଧିକାର ରହିବ। ଆନିକଟ ନିର୍ମାଣ ଲାଗି ଆବଶ୍ୟକ 106 ଏକର ଜମି ଓଡ଼ିଶା ସରକାର ଅଧିଗ୍ରହଣ କରିବେ। ଜମି ଅଧିଗ୍ରହଣ ବିବାଦ କ୍ଷତିପୂରଣ
क्षतिपूरण अर्थ विस्थापितଙ୍କ थैथान और पुनर्वास अर्थ मध्य आंध्र प्रदेश सरकार बहन करने को ट्रिब्यूनाल निर्देश देइछंती। आंध्र प्रदेश निजर आवश्यकता पई प्रतिवर्ष जून पहला रु नवेम्बर 30 मध्य 8000 क्यूसेक जड़ नेब। ब्यारेज तड़मुंडरे सुलेज डिसेम्बर पहला रु मार्च 31 तारिख पर्यंत बंद रहिबो। वंशधारा नदी उपरे नेरेडी ठारे आनिकट निर्माण पई दीर्घ 56 वर्ष हेला ओडिशा आंध्र प्रदेश मध्य विवाद लागि रहिथिला। नंबर 9 प्लस टू एडमिट कार्ड और प्रैक्टिकल रेकर्ड संग्रह पई एसओपी जारी। युक्त 2 प्रैक्टिकल रेकर्ड संग्रह और एडमिट कार्ड प्रदान पई उच्च माध्यमिक शिक्षा परिषद पक्षरु जारी होईछि एसओपी। आसंता 25 तारिख रु साम्स वेबसाइट रु छात्र छात्री माने एडमिट कार्ड डाउनलोड करि परिबे। जदि करि न पारिबे निज निज कॉलेज रु संग्रह करिवे। एही समय एसओपी मानिबाकू पड़िबो। प्रैक्टिकल रेकर्ड बा प्रोजेक्ट रेकर्ड दाखल बेले मध्य एसओपी मानि कॉलेज जिवे छात्र छात्री। निजे न जाई परिले निजर आई कार्ड सह अन्य द्वारा पठेई परिबे। नंबर 10 आसंता सप्ताहे अग्नि प्राइम क्षेपणास्त्र परीक्षा। भारतर प्रतिरक्षा गवेषणा उन्नयन संगठन अर्थात डीआरडीओ पक्षरु आसंता सप्ताहे अग्नि प्राइम क्षेपणास्त्र परीक्षण पई पदक्षेप निया जाइछि। कोविड-19 द्वितीय लहर समय जनसाधारणक यातायात उपकरण जंत्रपाति परिवहन क्षेत्र में कटकणा रहिथिबा बेले डीआरडीओ एही क्षेपणास्त्र परीक्षण पई प्रस्तुति आरंभ करि दैछि। पाग परिस्थिति ठीक रहिले एहाकु संभवतः सोमवार परीक्षा कराजिबो बोली जणे अधिकारी कहिसंती। अग्नि 1 श्रेणीर संपूर्ण नूतन यह क्षेपणास्त्रर लक्ष्यभेदी क्षमता 1000 रु 1500 किलोमीटर मध्य रही। यह अग्निर पूर्व क्षेपणास्त्र गुड़िक तुलन में हालुका होइछि एवं यह 2 पर्याय विशिष्ट कठिन इंधन रे परिचालित क्षेपणास्त्र। यहाकू उभय सड़क रेल मोबाइल लंचर रु निक्षेप कर जाई परिबो। नंबर 11 सत्यनगर रे श्मशान रे छात्र कांग्रेस लगेला मोदी और नवीनक पोस्टर। सत्यनगर श्मशान रे लागिला मोदी और नवीनक पोस्टर। टीका प्रमाणपत्र रे फोटो रहिबा नै चलिथिबा राजनीतिर प्रतिवाद करी छात्र कांग्रेस पक्षरु एभଳି पोस्टर लगा जाइछि। दल अभियोग करिछि कोविड समय रे स्वास्थ्य सेवा को गुरुत्व न देई फोटो नै उभय केंद्र और राज्य सरकार राजनीति करूछंती। जदि टीकाकरण रे फोटो लागिबो ताहेले मृत्यु पई भी उभय सरकार दायी बोली कांग्रेस कहिछि। जदि टीकाकरण केंद्र रे फोटो लागिबो ताहेले श्मशान रे काहेकि फोटो लागिबो नाही बोली दल कहिछि। अन्यपटे कोविड टीकाकरण केंद्र रे फोटो को नै बीजेडी और बीजेपी मध्य विवाद थमुनी। काली बालेश्वर स्टेशन छक निकटरे थिबा गांधी स्मृति भवन टीका केन्द्र रे मुख्यमंत्री फोटो थिबा पुशिंग कार्ड बंटन करा जाउथिला। केन्द्रमंत्री प्रताप षडंगी टीका केन्द्र परिदर्शन करिबा बेले एहाकु नै उत्तेजना देखा देइछि। एपटे टीकाकरण केन्द्र रे फोटो को नै बीजेपी और बीजेडी सांसदों मध्य ट्वीट करी देखिबाकू मिलिछि। नंबर 12 डेल्टा भारिएंट उपरे 92% प्रभावशाली टीका कहिला एस्ट्राजेनेका। डेल्टा भारिएंट उपरे 92% प्रभावशाली टीका एनै काली घोषणा करिছে एस्ट्राजेनेका। कंपनी पक्षरु कह जाइछि जे पब्लिक हेल्थ इंग्लैंड अर्थात पीएचई रो नूतन तथ्य अनुसार एस्ट्राजेनेका टीका डेल्टा भारिएंट उपरे प्रभावशाली एवं यह 92% पर्यंत फलप्रद बोली पीएचई निज तथ्य रे कहिछि। भारत में कोविशील्ड नाम रे एस्ट्राजेनेका टीका लोकंकु दिया जाउथिबा बेले पीएचई कहिछि जे टीकार 2टी डोज डेल्टा भारिएंट कारणरू डाक्तरखाना रे भर्ती हेबार आशंका को 92% कम करिथाए एवं टीका नेबा परे कहार मृत्यु होई नाही। नंबर 13 माल्या नीरव मोदी चौकसी संपत्ति बैंक गुड़ी को हस्तांतर कला ईडी। भारत छाड़ी विदेश को पलायन करिथिबा व्यवसायी विजय माल्या नीरव मोदी और मेहुल चौकसी 9041 कोटी टंका मूल्यर संलग्न संपत्ति को प्रवर्तन निर्देशालय काली विभिन्न पब्लिक सेक्टर बैंक को हस्तांतर करिछि। संपृक्त 3 पलातक व्यवसायी विभिन्न बैंक रो हजार हजार कोटी टंका ऋण नहीं विदेश पलायन करिसंती, जहा फଳରେ से बैंक गुड़िक प्रभुत आर्थिक क्षति मध्य गति करुछंती। एक सरकारी विवृत्ति रे प्रवर्तन निर्देशालय पक्षरु कह जाइछि जे काली सुधा मोट 1870.02 कोटी संपत्ति संलग्न कर जाइछि। प्रिवेंशन ऑफ मनी लॉन्ड्रिंग एक्ट धारा अनुसार 338.67 कोटी टंका मूल्यर संपत्ति जबत कर जाइछि एवं 9041.5 कोटी टंका मूल्यर संपत्ति पब्लिक सेक्टर बैंक गुड़ी को हस्तांतर कर जाइछि। नंबर 14 देश में डेल्टा प्लस वेरिएंट चिंताजनक एजाए 40 संक्रमित। देश में कोविड्र द्वितीय तरंग संक्रमण धीरे धीरे ह्रास पाउथिबा देखा जाउछि। मात्र देश पई एबे डेल्टा प्लस वेरिएंट चिंताजनक बोली गवेषणारू जना पड़िछि। एबे मोट संक्रमितों मध्य डेल्टा प्लस वेरिएंट आक्रांत 40 रु अधिक बोली सूचना मिलिछि। केरल, महाराष्ट्र और मध्य प्रदेश रे एही डेल्टा प्लस संक्रमितों संख्या अधिक देखा जाउछि। महाराष्ट्र रु 21, मध्य प्रदेश रु 6, केरल, तमिलनाडु रु 3 लेखाएं, पंजाब, आंध्र प्रदेश, जम्मू रु जणे लेखाएं चिन्हट होइछंती। नंबर 15 आज ज्येष्ठ पूर्णिमा आकाश में देखा गोलापी जह्न। आज ज्येष्ठ पूर्णिमा पाड़ित हेब। ग्रीष्म संक्रांति पर पड़ुथिबा प्रथम पूर्णिमा दिन आकाश में अनन्य खगोड़ीय घटना दृश्यमान हेब। पूर्णिमा रे गोलापी रंगर जह्न उइब। अन्य पूर्णिमा अपेक्षा चंद्रक आकार टिके बड़ हेबा सह ईषद गोलापी रंगरे देखा जिवो। एही पूर्णिमा रे चंद्र निज कक्षपथ में पृथ्वीर टिके निकटतर थाए, एणु एहार आकार बेस बड़ लागे। तेबे चलित वर्षर यह शेष सुपरमून हेब। पूर्णिमा पर चंद्र धीरे धीरे कक्षपथ में पृथ्वी दूरेबा
ଆରମ୍ଭ କରିବେ। ଏଣୁ ଆଗାମୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ମାନଙ୍କରେ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଆକାର ଆଉ ଏତେ ବଡ଼ ହେବନି, କ୍ରମଶଃ ଆକାରରେ ହ୍ରାସ ଦେଖାଯିବ। ନମ୍ବର 16 ଚାଇନାର ଖେଳଣାକୁ ମାତ୍ ଦେବ ଭାରତ, ଟଏକାଥନ୍ 2021 ଉଦ୍ଘାଟିତ। ଟଏକାଥନ୍ 2021ର ଫାଇନାଲ ସମାରୋହ ଭର୍ଚୁଆଲ ମୋଡ୍ରେ ମଙ୍ଗଳବାର ଉଦ୍ଘାଟିତ ହୋଇଛି। ଏହା ଏକ ଆନ୍ତଃ ମନ୍ତ୍ରଣାଳୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଯେଉଁଥିରେ ନୂତନ ତଥା ଅଭିନବ ଧରଣର କଣ୍ଢେଇ ପ୍ରସ୍ତୁତିର ଚିନ୍ତାଧାରା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱାରୋପ କରାଯାଇଛି। ଗତବର୍ଷ ଭାରତ ଏବଂ ଚାଇନା ମଧ୍ୟରେ ତିକ୍ତତା ଆସିବାରୁ ଚାଇନାର ଖେଳଣା ବଜାରକୁ ମାତ୍ ଦେବା ପାଇଁ ଗତବର୍ଷ ଭାରତ ପକ୍ଷରୁ ଟଏକାଥନ୍ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ସ୍ଥାନୀୟ ଭାବେ ଉପଲବ୍ଧ ସାମଗ୍ରୀ ଯାହାକି ସହଜ, ସୁଲଭ, ନିରାପଦ, ପରିବେଶ ଅନୁକୂଳ ଭାବେ ଉପଲବ୍ଧ ସେ ସବୁକୁ ବ୍ୟବହାର କରାଯାଇ ଉଭୟ ଭାରତୀୟ ତଥା ବୈଶ୍ୱିକ ବଜାରରେ ଉପଲବ୍ଧ କରାଯିବ ବୋଲି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ରହିଛି। ଚଳିତ ବର୍ଷର ଟଏକାଥନ୍ 2021ରେ 17,749ଟି ବ୍ୟକ୍ତିଗତ ଦଳ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ଏହି ଗ୍ରାଣ୍ଡ ଫିନାଲେରୁ ଉପଲବ୍ଧ ଅନେକ ଚିନ୍ତାଧାରା ଓ ଧାରଣାକୁ ବ୍ୟବସାୟିକ ଭାବେ ଉପଯୋଗ କରାଯାଇପାରିବ। ନମ୍ବର 17 ଟିକା ନେଇଥିଲେ ବିମାନ ଭଡ଼ାରେ ଡିସ୍କାଉଣ୍ଟ। ଲୋକଙ୍କୁ ଟିକା ପ୍ରତି ଆଗ୍ରହ ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ଦେଶର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଏୟାରଲାଇନ୍ସ କୁହାଯାଉଥିବା ଇଣ୍ଡିଗୋ ତାର ଯାତ୍ରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଟିକେଟ୍ ଉପରେ ରିହାତି ଘୋଷଣା କରିଛି। ଇଣ୍ଡିଗୋ ଏୟାରଲାଇନ୍ସ ପକ୍ଷରୁ ଭ୍ୟାକ୍ସି ଫେୟାର ନାମରେ ଏକ ଅଫର ଲଞ୍ଚ କରାଯାଇଛି। ଏହି ଅଫର କେବଳ ଟିକା ନେଇଥିବା ଯାତ୍ରୀମାନଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ଲାଗୁ କରାଯିବ। କମ୍ପାନୀ ତରଫରୁ କୁହାଯାଇଛି କି ଯେଉଁ ଲୋକମାନେ ଟିକା ନେବା ପରେ ଇଣ୍ଡିଗୋ ବିମାନରେ ଯାତ୍ରା କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଟିକେଟ୍ର ପ୍ରକୃତ ମୂଲ୍ୟ ଉପରେ 10% ରିହାତି ଦିଆଯିବ। ଇଣ୍ଡିଗୋ ପକ୍ଷରୁ କରାଯାଇଥିବା ଟ୍ୱିଟ୍ରେ କୁହାଯାଇଛି କି ଏହି ଅଫର ସେହିମାନଙ୍କୁ ମିଳିବ ଯେଉଁମାନେ ସର୍ବନିମ୍ନ ଟିକାର ଗୋଟିଏ ଡୋଜ୍ ନେଇଥିବେ। ଏହାସହ ଯାତ୍ରୀଙ୍କ ନିକଟରେ ଟିକାକରଣ ପ୍ରମାଣପତ୍ର ରହିଥିବା ଜରୁରୀ। ଏହାସହ ଲାଭାର୍ଥୀ ଟିକେଟ୍ର ବୁକିଂ ଇଣ୍ଡିଗୋ ୱେବସାଇଟ୍ରେ କରିଥିବା ଜରୁରୀ ଅଟେ। ନମ୍ବର 18 ରାଜ୍ୟରେ ଗତ 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ 3,456 ପଜିଟିଭ୍ ଆଉ 46 ମୃତ। ରାଜ୍ୟରେ ଗତ 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ 3,456 ଜଣ ପଜିଟିଭ୍ ଚିହ୍ନଟ ହୋଇଛନ୍ତି। ଅନୁଗୁଳରୁ 118, ବାଲେଶ୍ୱରରୁ 147, ବରଗଡ଼ରୁ 69, ଭଦ୍ରକରୁ 194, ବଲାଙ୍ଗୀରରୁ 28, ବୌଦ୍ଧରୁ 25, କଟକରୁ 480, ଦେଓଗଡ଼ରୁ 11, ଢେଙ୍କାନାଳରୁ 7, ଗଜପତିରୁ 17, ଗଞ୍ଜାମରୁ 19, ଜଗତସିଂହପୁରରୁ 81, ଯାଜପୁରରୁ 267, ଝାରସୁଗୁଡ଼ାରୁ 20, କଳାହାଣ୍ଡିରୁ 21, କନ୍ଧମାଳରୁ 31, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ାରୁ 147, କେନ୍ଦୁଝରରୁ 73, ଖୋର୍ଦ୍ଧାରୁ 499, କୋରାପୁଟରୁ 81, ମାଲକାନଗିରିରୁ 82, ମୟୂରଭଞ୍ଜରୁ 180, ନବରଙ୍ଗପୁରରୁ 42, ନୟାଗଡ଼ରୁ 126, ନୂଆପଡ଼ାରୁ 16, ପୁରୀରୁ 289, ରାୟଗଡ଼ରୁ 6, ସମ୍ବଲପୁରରୁ 39, ସୋନପୁରରୁ 43 ଓ ସୁନ୍ଦରଗଡ଼ରୁ 90 ଜଣ ସଂକ୍ରମିତ ଚିହ୍ନଟ ହୋଇଛନ୍ତି। ରାଜ୍ୟରେ ପୁଣି 24 ଘଣ୍ଟାରେ ଆଉ 46 କୋଭିଡ୍ ଆକ୍ରାନ୍ତଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଘଟିଛି। ସମଗ୍ର ଦେଶରେ 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ 50,848 କୋଭିଡ୍ ଜନିତ ନୂତନ ସଂକ୍ରମଣ ଓ 1,358 ମୃତ୍ୟୁ ରେକର୍ଡ କରାଯାଇଛି। ନମ୍ବର 19 ଯୋଗୀ ଆଦିତ୍ୟନାଥ ହିଁ ହେବେ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶରେ ବିଜେପିର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଚେହେରା, କହିଲେ ଅରୁଣ ସିଂ। ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି ଆସନ୍ତା ବର୍ଷ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶରେ ହେବାକୁ ଥିବା ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତି ଆରମ୍ଭ କରିଛି। କିନ୍ତୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଚେହେରାକୁ ନେଇ ସନ୍ଦେହ ଲାଗି ରହିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଥିବା ଯୋଗୀ ଆଦିତ୍ୟନାଥଙ୍କୁ ପୁଣି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଭାବେ ବିଜେପି ଉପସ୍ଥାପିତ କରିବ ନା ନୂଆ ମୁହଁକୁ ସୁଯୋଗ ମିଳିବ ତାହାକୁ ନେଇ ସମସ୍ତଙ୍କର ନଜର ଥିବାବେଳେ କାଲି ଏଥିରେ ବିରାମ ଲାଗିଛି। ବିଜେପି ସାଧାରଣ ସମ୍ପାଦକ ତଥା ଦଳର ରାଜସ୍ଥାନ ଦାୟିତ୍ୱରେ ଥିବା ଅରୁଣ ସିଂ କହିଛନ୍ତି ଯେ ଯୋଗୀ ଆଦିତ୍ୟନାଥ ହିଁ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ବିଜେପିର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଚେହେରା ହେବେ। ଏଥିସହ ଅରୁଣ ସିଂ କହିଛନ୍ତି ଯେ ରାଜସ୍ଥାନରେ ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚନ ପାଇଁ କାହାକୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଚେହେରା ଭାବେ ଉପସ୍ଥାପନ କରାଯିବ ତାହା କେନ୍ଦ୍ରୀୟ ନେତୃତ୍ୱ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବ। ନମ୍ବର 20 ସୁପ୍ରିମକୋର୍ଟଙ୍କ ଶରଣ ପଶିଲେ ବାବା ରାମଦେବ। ଏଲୋପାଥିକୁ ନେଇ ବିବାଦୀୟ ମନ୍ତବ୍ୟ ଦେଇଥିବା ଯୋଗଗୁରୁ ବାବା ରାମଦେବ ଏବେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟଙ୍କ ଶରଣ ପଶିଛନ୍ତି। ଚାରିଆଡ଼ୁ ତାଙ୍କ ବିରୋଧରେ ରୁଜୁ ହୋଇଥିବା ଏଫଆଇଆରକୁ ରଦ୍ଦ କରିବା ପାଇଁ ସେ ବୁଧବାର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟରେ ଦାବି କରିଛନ୍ତି। ସୂଚନା ମୁତାବକ ବାବା ରାମଦେବ ଏଲୋପାଥିକୁ ନେଇ ବିବାଦୀୟ ବୟାନ ଦେଇ ଚର୍ଚ୍ଚାକୁ ଆସିଥିଲେ। ପରେ ଏହି ବିବାଦ ଉଗ୍ର ରୂପ ନେବାରୁ ସେ ନିଜ ମନ୍ତବ୍ୟ ଫେରାଇ ନେଇଥିଲେ। ଇଣ୍ଡିଆନ୍ ମେଡିକାଲ ଆସୋସିଏସନ ପକ୍ଷରୁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ରାଜ୍ୟରେ ତାଙ୍କ ବିରୋଧରେ ଅନେକ କେସ୍ ରୁଜୁ ହୋଇଛି। ଏବେ ରାମଦେବ ଆଇଏମଏ ପକ୍ଷରୁ ତାଙ୍କ ବିରୋଧରେ ରୁଜୁ ହୋଇଥିବା ଏଫଆଇଆର କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଉପରେ ରୋକ ଲଗାଇବାକୁ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର ଦ୍ୱାରସ୍ଥ ହୋଇଛନ୍ତି। ଯୋଗଗୁରୁଙ୍କ ବିରୋଧରେ ମହାମାରୀକୁ ନେଇ ବେପରୁଆ ବୟାନ ଦେବା ଅଭିଯୋଗରେ ଏଫଆଇଆର ରୁଜୁ କରାଯାଇଥିଲା। ନମ୍ବର 21 ଚିରାଗଙ୍କୁ ଅଫର ଦେଲେ ତେଜସ୍ୱୀ। ଏଲଜେପି ଭାଙ୍ଗିବା ପଛରେ ନୀତିଶ ମାଷ୍ଟରମାଇଣ୍ଡ। ଆରଜେଡି ସୁପ୍ରିମୋ ଲାଲୁ ଯାଦବଙ୍କ ପୁଅ ତେଜସ୍ୱୀ ଯାଦବ କାଲି ଚିରାଗ ପାଶୱାନଙ୍କୁ ଅଫର ଦେଇଛନ୍ତି। ସେ ସାଂସଦ ଚିରାଗ ପାଶୱାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ସହ ଆସିବାକୁ ନିମନ୍ତ୍ରଣ ଦେଇଛନ୍ତି। ତେଜସ୍ୱୀ କହିଛନ୍ତି ଯେ ଏଲଜେପି ବା ଲୋକ ଜନଶକ୍ତି ପାର୍ଟିର ଭାଙ୍ଗିବା ପଛର ମାଷ୍ଟରମାଇଣ୍ଡ କିଏ ତାହା ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି। ଏଭଳି ପରିସ୍ଥିତିରେ ଚିରାଗ ପାଶୱାନଙ୍କୁ ନିଜେ ଦିଶା ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତେଜସ୍ୱୀ କହିଛନ୍ତି ଯେ ନୀତିଶ 2005 ଏବଂ 2010ରେ ମଧ୍ୟ ଏଲଜେପିକୁ ଭାଙ୍ଗିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ। ଯେତେବେଳେ 2010ରେ ଏଲଜେପିର ଜଣେ ବି ବିଧାୟକ ସାଂସଦ ନଥିଲେ ଲାଲୁ ରାମବିଲାସ ପାଶୱାନଙ୍କୁ ରାଜ୍ୟସଭା ସାଂସଦ କରିଥିଲେ। କୌଣସି ଦଳକୁ ଭାଙ୍ଗିବାକୁ ଚିନ୍ତା କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଯଦି ବିହାରର ବିକାଶ ପାଇଁ ଭାବନ୍ତେ ତେବେ ବହୁତ କିଛି ହୋଇପାରନ୍ତା। ସେହିପରି ଗତକାଲି ନୀତିଶ କହିଥିଲେ ଯେ ଏଲଜେପିରେ କ'ଣ ହେଉଛି ତାହା ତାଙ୍କୁ ଜଣାନାହିଁ।
नंबर 22 पुणी शरद पवार को भेटिले प्रशांत किशोर। राजनैतिक रणनीतिकार प्रशांत किशोर काली पुणी थरे एनसीपी मुख्य शरद पवार को साक्षात करिसेंती। मिलिथिबा खबर अनुसार प्रशांत किशोर पवार को दिल्ली स्थित बासभवन को जाई तांको भेटिथिले। एही आलोचना प्राय घंटा धरी चलीथिला। गत 15 दिन मध्य उभयक मध्य यह होची तृतीय साक्षात। तेबे गतकाली पवार घरे विभिन्न विरोधी दलर नेता माने बैठक करिवार दिनक परे एही साक्षात होइतिबारु एहाको गुरुत्व दिया जाउछि। गत जून 11 रे प्रशांत किशोर मुंबई ठारे पवार को भेटिथिले। द्वितीय थर पर से गत सोमवार दिन पवार को भेटिथिले। यह बैठक पर जून 22 रे पवार दिल्ली बासभवन में कांग्रेस व्यतीत विभिन्न विरोधी दलर नेता माने एकाठी होइथिले। एही दल मानक मध्य थिले तृणमूल कांग्रेस, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय लोकदल, आम आदमी पार्टी और वाम दल। देश में एक अण कांग्रेस और अण बीजेपी तृतीय समीक्षा गढ़ा यह बैठकर उद्देश्य थिला बोली कहुजाउछि। नंबर 23 2 कोटी टंका क्षतिपूरण देवे पूर्वतन प्रधानमंत्री देवगौड़ा। एक घरोई संस्था को बदनाम कला भली मंतव्य देवा पूर्वतन प्रधानमंत्री देवगौड़ा को महंगा पड़ी। एथिपाई निम्न अदालत तांको 2 कोटी टंका क्षतिपूरण भावे उक्त संस्था को देवा लगी निर्देश देइछंती। नंदी इंफ्रास्ट्रक्चर कॉरिडोर एंटरप्राइजेस अर्थात एनआरसी नामक संस्था को देवगौड़ा ही क्षतिपूरण राशि देवे बोली अतिरिक्त सिटी सिविल एंड सेक्शन कोर्ट निर्देश देइछंती। कंपनीर ख्याति प्रति आँच पहुंचैथिबारु से एही राशि देवे। सूचनायोग्य जे 2011 मसीह एक आंचलिक न्यूज चैनल को साक्षात्कार देवा बेले देवगौड़ा एनआईसी विरोध में टिप्पणी करथिले। से अभियोग करथिले जे जेते जमी दरकार ताठू अधिक जमी लुटुची एही संस्था। तांकर एही मंतव्य उक्त संस्थार ख्याति को नष्ट करिछि बोली दर्शाई एनआईसी एक मामला रुजु करिथिला। सेतिपई 10 कोटी टंकार क्षतिपूरण मागिथिला। तेबे अदालत रे देवगौड़ा प्रमाण देई पारि नथिले। तेणु अदालत तांको एही क्षतिपूरण देवा लागि कहिछि। नंबर 24 ज्योतिषंक घर जबत है 18 कोटी टंकार नकली नोट। रत्नपथर नगद टंका चोरी होईछि कही थाना रे एतला देइथिले ज्योतिष बेलामकोंडो मुरारी कृष्ण शर्मा। पुलिस किंतु आसी तदंत करिबा बेले तांको घरु जबत करिछि बिड़ा बिड़ा नकली 2000 टंकिया नोट जार मूल्य 18 कोटी टंका। तेलंगानार हैदराबाद सहर स्थित एलबी नगर रे एही घटना देखिबाकू मिलिछि। एते परिमाणर नकली नोट ज्योतिषंक पाखरे आसिला कुआडू। नकली टंका कारबारे ज्योतिष बेलामकोंडो मुरारी कृष्ण शर्मा नाहांती तो एबे एहाकू नै चालिछि पुलिस तदंतकारी टीम ज्योतिषंक घरु 18 कोटी टंकार नकली 2000 टंकिया नोट सह 6 लाख टंकार असली नगद किछि रत्नपथर जबत करिथिले। नंबर 25 भारतर चिंता बढ़िला। समुदाय एलएसी रे चाइना मुतयन करिछि S-400 व्यवस्था। लद्दाख और अरुणाचल प्रदेश सीमांत चाइनार पीपुल्स लिबरेशन आर्मी अर्थात पीएलए S-400 विमान विध्वंसी व्यवस्था मुतयन करिछि। एहाको नै भारतर चिंता बढ़ी जाइछि। भारतर चीफ ऑफ डिफेंस स्टाफ अर्थात सीडीएस जनरल बिपिन रावत मंगलवार कहिसेंति जे वायु प्रतिरक्षा व्यवस्था दिनकु दिन जटिल हेबारे लागिछि। से कहिसेंति जे केवल विमान बा हेलिकॉप्टर नुहे आकाश मार्ग को संप्रति अन्य उद्देश्य रे बहुल व्यवहार कराजिबा आरंभ होइछि। सूचनायोग्य जे गत वर्ष भारत और चाइना मध्य लद्दाखर सीमा विवाद आरंभ हेबा परे चाइना इतिमध्य लद्दाख और अरुणाचल प्रदेश रे एलएसी रे S-400 विमान विध्वंसी प्रतिरक्षा व्यवस्था को व्यापक भाव में मुतयन करिछि। नंबर 26 कश्मीर समस्या समाधान हो गले आणविक अस्त्र लोड़ा नहीं कहिले इमरान। पाकिस्तान आणविक अस्त्र शस्त्र केवल देश को सुरक्षा देवाई उद्दिष्ट। काश्मीर समस्यार समाधान हेबा परे एहार आउ कोनोसी आवश्यकता रहिबो नाही बोली पाकिस्तान प्रधानमंत्री इमरान खान कहिसंती। चलित वर्ष जनवरी सुधा पाकिस्तान निकटरे 165 टी आणविक अस्त्र रहिछि एवं देश एहार आणविक अस्त्र शस्त्र प्रसार करुथुबा स्टॉकहोम अंतर्जातीय शांति अनुसंधान प्रतिष्ठान गत सप्ताह कहिछि। गत वर्ष जनवरी सुधा पाकिस्तान निकटरे 160 टी आणविक अस्त्र थिला। एक साक्षात्कार इमरान एहा कहिसंती बोली डॉन वेबसाइट रे प्रकाश पाइछि। भारतर नाम नहीं नथिले मध्य इमरान कहिसंती तांको निज देशर आकार ठारू 7 गुण बड़ एक देश पड़ोशी। तेणु तांको भली जेकोसी देश मध्य चिंतित रहिबो बोली से कहिसंती। भारत निकटरे आणविक अस्त्र थिबारु पाकिस्तान एहा रखिछि बोली से संकेत देइछंती। काश्मीर रे समाधान होई गले दुई पड़ोशी सभ्य भाव में बंचिबे। नंबर 27 कृष्ण सागर अंचल में उत्तेजना। ब्रिटिश युद्ध जहाज को घेरिले रूसीय लढ़ुआ विमान। कृष्ण सागर अंचल में रूसी और न्याटो मध्य उत्तेजना हठात बढ़ी जाइछि। काली न्याटो सदस्य देश तथा अमेरिकार सहयोगी ब्रिटेन एक युद्ध जहाज कृष्ण सागर में प्रवेश करी रूसियार जलसीमा उल्लंघन करने पर रूसीय युद्ध विमान बोमा पकई ब्रिटेन को सतर्क करदेछि। यह सहित रूसियार एक युद्ध जहाज सतर्कतामूलक गुड़ी चढ़ई ब्रिटिश युद्ध जहाज को धमक देछि। यह सहित कृष्ण सागर क्रीमिया अंचल में न्याटो निजर मिलिटारी मिशन बंद करू बोली रूसिया धमक देछि। यह पर रूसिया पक्षरु मस्को रे थिबा ब्रिटिश प्रतिरक्षा प्रतिनिधि को डकई एने प्रतिवाद करा जाइछि। तेबे ब्रिटेन पक्षरु कह जाइछि जे यार युद्ध जहाज अंतर्जातीय कानून अनुसार अंतर्जातीय जलसीमा रे ही थिला। नंबर 28
महाराष्ट्र रे बादुड़ी शरीर रे चिन्हट है निपा भाइरस। महाराष्ट्र सतारा जिलार महाबळेश्वर थिबा गुंफारे रहुथिबा बादुड़ी शरीर रे निपा भाइरस चिन्हट होईछि। महाबळेश्वर को भारत में मिनी काश्मीर मध्य कुहजाए। प्रतिवर्ष हजार हजार पर्यटक सेठारे पहुंचती। 2020 मसीह नेशनल इंस्टीट्यूट ऑफ वायरोलॉजी पुणे पक्षरु महाबळेश्वर गुंफारु लाड़र नमूना निया जाइथिला। आउ अनुसंधान पर एथिरे निपा भाइरस थिबार जणा पड़िछि। सूचना थाउ कि महाराष्ट्र में प्रथम थर पई बादुड़ी ठारे भाइरस चिन्हट होईछि। एही रिपोर्ट आसिबा परे सतारा जिलार महाबळेश्वर पंचगानीर पर्यटन स्थलगुड़िक वर्तमान बंद रही। नंबर 29 दुईटी भिन्न भिन्न टीका नेले जर्मनी चांसेलर। कोविड वैक्सीन रो दुईटी डोज अलग अलग नेले शरीर पई केते लाभ क्षतिकारक से नहीं गवेषणा करुछंती। एहारी भितरे जर्मनीर चांसेलर आंजेला मार्केल दुईटी भिन्न भिन्न टीका नैछंती। प्रथमटी एस्ट्राजेनेका टीका होइथिबा बेले द्वितीयटी मॉडर्ना टीका नैछंती। मार्केलଙ୍କ ऑफिस तरफरु एही सूचना मिलिछि। मार्केलଙ୍କ मुखपात्र कहिसंती आंजेला दुईटी भिन्न भिन्न टीका नैछंती। द्वितीय टीका भाबरे से मॉडर्ना टीका नैछंती। एही टीका mRNA टीका। नंबर 30 न्यूजीलैंड जीतिला आईसीसी विश्व टेस्ट चैंपियनशिप ट्रॉफी। आईसीसी विश्व टेस्ट चैंपियनशिप ट्रॉफी जीति न्यूजीलैंड। साउथहम्पटन एजिस बॉल ग्राउंड रे खेल जाइथिबा टाइटल मुकाबला रे किवी टीम 8 विकेट रे भारत को परास्त करी चैंपियन होईछि। एथिसह 2 वर्ष धरी चलिथिबा आईसीसी विश्व टेस्ट चैंपियनशिप रो प्रथम संस्करण शेष होईछि। फाइनल मुकाबला रे भारत न्यूजीलैंड सामने 139 रन रो लक्ष्य रखिथिला, जहाको किवी टीम 2 विकेट हरई हासिल करि नैछि। एथिसह न्यूजीलैंड 21 वर्ष परे आईसीसी रो कोनोसी ट्रॉफी जीतिछि। अन्य पक्षरे टीम इंडिया रो एही पराजय सह विराट कोहली प्रथम थर आईसीसी ट्रॉफी जीतिबार स्वप्न पुणी थे धूलिसात हो जाइछि। भिडियोटी को संपूर्ण देखिथिबारु बहुत बहुत धन्यवाद।